एक चुटकी सेंदूर के कीमत तैं का जानबे लंडा के डउका। एक चुटकी सेंदूर के कीमत हमन चुकाथन, डउका मन के चड्डी बनियाई धो के रात दिन। एक चुटकी सिंदूर के कीमत हमन चुकाथन, डउका मन के मार गारी खा के रात दिन। एक चुटकी सेंदूर के कीमत हमन चुकाथन, लइका होवा के रात दिन, उहू मा ओमन के हागे मूते धो के। ओके। ए डउका मन ला एक चुटकी सिंदूर के कीमत काबर पता नी चलत हे, जानत हव संगवारी हो? काबर ए मन एक चुटकी सेंदूरेच नी लगावय। देखत हस भाई, हमन कांदा वाली भौजी के एक चुटकी सिंदूर के कीमत ला समझात रहेन, लेकिन का करिए भौजी, तुंहर पीछू म चार पांच ठे पौवा अउ मेहतेती हन के नजर हो रम गे। त वैसे मैं तो पिया नहीं, लेकिन दे सारा पिया नहीं, तेकर गोड़ हाथ कांपथे। त एकर बर चार पांच ठे पौवा ल भेज दो भौजी, अउ संग में तुंहर कांदा भाजी के चखना। बाकी एक चुटकी सिंदूर के कीमत ला तुहू मन समझ गे हे संगवारी हो। बाकी कांदा भाजी भौजी ला, वो हमन ला सपोर्ट करा।